तो संगवारी हो, अभी हमर फूफा गाना सोचत हे। हाँ, रुक गे, रुक गे, गाना सोचत हे, ओकर बाद हमर सामने में गाना प्रस्तुत करही अउ फिर आप मन ला सुनाए जाही। थोड़ा गंभीर रूप से सोचे जात हे। देखा संगवारी हो, थोड़ा सा चेहरा भी थोड़ा सा सीरियस हो चुके हे गाना सोचे बर। फूफा ह एक्सपर्ट हे भाई। आप फूफा ल कत्ता दिन ले जानत हे एक्सपर्ट हे फूफा करके? 25 साल से। 25 साल से जानत हे संगवारी फूफा एक्सपर्ट हे करके, लेकिन फूफा थोड़ा सा 2 मिनट के समय ले चुके हे। छत्तीसगढ़ी गाना। छत्तीसगढ़ी गाना। हमन फरमाइश करत हन कि हमन छत्तीसगढ़ी गाना गाओ, जेमा हमन ला आनंद आ जाए, हमर भाई के शादी। करुहा रे करेला बहिनी, ओहो। तरे मा मिठाथे। ओ। लसुन गोंदली छुनुर छैया, हरदी हा रंगाथे रे, बखरी के तुमा, बखरी के लाल मिर्चा, लइका ला रुआथे, बखरी के लाल मिर्चा, लइका ला रुआथे। करुहा रे करेला बहिनी तरे मा मिठाथे, तरे मा मिठाथे। लसुन गोंदली छुनुन छैया, हरदी हा रंगाथे रे, बखरी के लाल मिर्चा, लइका ला रुआथे। तिवारी गाना सुना दे। तिवारी कौन है? कौन? कुछ गाना छत्तीसगढ़ी। शिव कुमार तिवारी के? हाँ। हाँ? शिव कुमार तिवारी के संगवारी हो, हमर फूफा गाना सुनाही। बहुत फैन है, बहुत बड़े फैन। बहुत बड़े फैन है हमर फूफा। पूछे रहे हैं। हाँ, तो अभी आप मन के सामने रे, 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 रे। बहुत बढ़िया। मन रे, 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 मने। राम भाई, ए राम भाई। ए राम भाई। सुन ना हो। ओ, ओ, सुना। ए राम भाई। अरे बिला ले दुरिहा रहिबे वो चाब दिही केकरा, बिला ले दुरिहा रहिबे वो चाब दिही केकरा, बिला ले, बिला ले, बिला ले, बिला ले दुरिहा रहिबे वो चाब दिही केकरा, बिला ले दुरिहा रहिबे वो चाब दिही केकरा। डाडा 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 डाडा। का कहत हे तो? सुन ना। ए रामकली, वाह, ये तो चंदा रे वाला गाना गा दे। अरे रह तो, ए रामकली, सुन ना। मोला दे दे ना, अरे मोला दे दे ना, मोला दे दे ना वो रमकेलिया साग मा भाजी बना के मोला दे दे ना वो, मोला दे दे ना वो रमकेलिया साग मा जे बना के मोला दे दे ना वो। दे दे ना, दे दे ना, दे दे ना। ओ दे दे ना, दे दे ना, दे दे ना। और दे दे ना वो रमकेलिया साग मोला दे दे ना। दे दे ना वो गोरी, दे दे ना वो रमकेलिया साग मा बना के, बना के, बना के। त जय जोहार संगवारी हो, आप मन हमर फूफा के गाना सुने हा, त कमेंट करके जरूर बताहू कि आप मन ला कैसे लगिस हे। काबर कि हमर फूफा शिव कुमार तिवारी जी के बहुत बड़े भक्त हे। कतना बड़े भक्त हो जी? ओकर चुटई में बैठे मैं जी। हाँ। संगवारी हो, समझ सकता ये कतना बड़े। तो संगवारी हो, अभी फूफा हा अब बताही कि वीडियो ला बंद करे जाए कि अउ गाना गाए जाए। फूफा एक गाना सुनाई फूफा। चंदा रे वाला गाना सुना दे। हाँ, तो संगवारी हो, आप मन के, हमर सब जन के फरमाइश मा फूफा गाही चंदा रे ए मोर चंदा। चंदा रे, ए चंदा, चंदा रे, ए चंदा, तोला देखे बिना रहा नहीं जाए। चंदा रे, चंदा, तोला देखे बिना रहा नहीं जाऊं। ओती ला तो नहीं जानूंगा। ओती नहीं जाना संगवारी हो, अतका सुन के हमन ला बहुत बढ़िया लगिस हे, गदगद महसूस होत हे, खुशी नहीं समात हे, फूले नहीं समात हे। अब बताही हमर फूफा हा ए गाना ला कत्ता दिन तक रियाज करिस हे, जेन इतना अच्छा से प्रस्तुत करिस हे। त हमर फूफा से आप मन ला वार्तालाप करात हन। फूफा बताहा, आप मन शिव कुमार तिवारी जी के कत्ता बड़े भक्त हो, कब से भक्त हो, कब से ओखर गाना सुनत हा? मैं हा सन 84 से ओकर से जुड़े हूँ मैं। हाँ, तिवारी जी से। हाँ, विजय सिंह ठाकुर मेरन कलाकारी करे, तो ओकरे में मैं बेंजो उंजो बजात रहेंव। हाँ। बेंजो उंजो। बेंजो, बेंजो, समझ गया। हाँ, बेंजो, ऐसे पहले बेंजो रहे। हाँ, ठीक है ना। वही बजावत बजात ना, हाँ। ओकरे में सीखे रहे मैं। हाँ। विजय सिंह ठाकुर हंसकेरा वाले। हाँ, हाँ, हाँ। ओकर वो समय चेला रहिस हे शिव कुमार तिवारी। हाँ। तो ओकरे संग में हमन गावत बजात रहेन सियान। हाँ, अब बड़ा आनंद आवे। अभी भी आनंद आथे आप मन के मुंह से गाना सुन के? हाँ, बड़ा भैया, अब बड़ा आनंद आथे। हमन गाथन बजाथन, हमन रामायण, अब संगीत में नहीं जाना, अब रामायण उमायण गात बजात रहिथन। नहीं, नहीं, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो रामचरित मानस के एक आप मन हा थोड़ा सा दोहा सुना दहा। अच्छा, दोहा सुना दी? हाँ। अच्छा, मैं हा पहली वंदना करथंव मैं। हाँ, हाँ। वंदना करथंव। वंदना करा। हाँ। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरः, गुरुर्साक्षात् तस्मै श्री गुरुवे नमः। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, सर्वं देव देव। ओकर बाद हमन ये कहिथन गा, माँ प्रातःकाल उठ के रघुनाथा, प्रातःकाल उठ के रघुनाथा, माता पिता नवावंव ए माथा। ऐसे हमन शिक्षा देथन लइका मन ला। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। माता पिता मन ला ऐसे काम करे करा वैसे के। बहुत बढ़िया। तो ओमा ज्ञान मिलथे। बहुत ज्यादा। ऐसे मोर ऐसे विचार है भाई। विचार है, बहुत बढ़िया विचार है आप मन के, बहुत बढ़िया विचार है। यही में मैं अपन बात ला, वाणी ला विराम देवत हूँ। तो संगवारी हो, सियावर रामचंद्र की जय। तो संगवारी हो, अभी मैं दिखात हूँ आप मन ला कि दूल्हा राजा के जहाँ तक आप मन ला बतात हूँ कि मेहंदी लगत रहिस ऐसे करके, तो मेहंदी लगे कि नहीं लगे आप मन ला अपडेट करात हूँ। ओकर बाद संगवारी हो, हो सकी तो वीडियो ला आज के लिए बस इतना ही करिहूँ, काबर कि लंबा वीडियो हो चुके हे। हमर फूफा जेन हिसाब से हमर गाना गाइस हे, बहुत अच्छा सा आनंद महसूस होइस हे गाना सुने हन। अउ फूफा से मोर पहली बार मुलाकात होइस हे, त ओ हिसाब से फूफा मेर मैं बहुत ज्यादा सीखे ला मिलिस हे मोला। तो संगवारी हो, अभी मैं दिखात हूँ नीलेश भाई के मेहंदी लगे कि नहीं लगे तेन ला। ठीक है फूफा? हाँ, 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 हाँ। सियावर रामचंद्र की जय। हाँ।